राम राम संगवारी हो, जय जोहार, स्वागत है आप मन के आज के एक अउ नवा ब्लॉग में। अउ संगवारी हो, अभी हमन सुबह सुबह ले यहाँ देती अभी साग सुधारे बर भिड़े हन। मुँह भिड़ा दे, मुँह ले। हाँ, बहुत करत हूँ, चल, मैं रोटी बनात हूँ। का नाम लिही, जल्दी काम ये अब्बड़ देर में ननी से उठे नहीं जल्दी। एकर से तो कितना भीड़ है सब्जी दुकान, जात देखबे। अउ 1 घंटा में आहे। बहुत भीड़ है भैया सब्जी दुकान तिहार के चलते। तो सब्जी दुकान अभी खुले नहीं बोल के सब आ टूट पड़े ना। मटर, नवल को चिर्रा चिर्रा लाने भी। तो चिर्रा है, हाँ, देख ना कैसे ना कन फेंका आगे में, का पता मोला चिर्रा है कि। एती बर मैं रोटी बनात हूँ। नान नान बनत हे। एकदम नान नान बनत हे। हाँ, रोटी। अभी दे चटनी पीसबो, अम्मा के पीसबे। कौन नान नान के दे दे, चलो। दीदी दे हे, 3-4 दिन हो गए मैं रखे हूँ। चटनी पीसबे? हाँ। ये मिठाई भी? वो कैसे नहीं मिठाई था, ये लहसुन। वो कैसे मस्त हो जाई दादा। लहसुन अउ ये फर धनिया डार दे, अउ मिर्चा। देख, ये चला हम कर दे। तो संगवारी हो, एती बर बनने वाला है नवल गोला अउ बटरा के सब्जी। एती बर ये सुधारे में लगे है। धरती झारा बनही अबे। हाँ, ये सब के सीजन गया, बटरा वटरा सीजन गया। हाँ, मिठाई तो मिठा जाही कि चल मैं लाने हो, समझ में भी इतनी आय मनु का का सब्जी लाबे बोली। तो सब्जी दुकान इतना भीड़ है, एती बर हमन दोनों जन भिड़े हन, करके जा, काम जल्दी हो जाए बोल के। हमन दोनों जन रहते घर में, तो काम बांट बांट के दोनों जन जल्दी से कर डरते, निपट जाते। ए मोला भिड़ा देती। का गंदा मैं करत रहूं शरीर में। देखो ना, वो मोला भिड़ा देते घर के काम में, लेकिन चल कुछ नहीं हो बोल के हेल्प कर देता हूँ। अभी तो कल पर दिन रोटी उटी बनाबो, तो भी लेवे चल। हाँ, अभी तिहार है, रोटी पीठा बनही, का का बनाबे? अभी सोचे नहीं हूँ, बताऊँ ना। तिहार है, का का रोटी पीठा बनाहू? आप मन संगवारी हो बताओ, हमन का का बनाबो, यहू ला आप मन ला ब्लॉग के माध्यम से देखाबो, है नी? हाँ। हमारे एती बर मैं सब्जी बनाए के चालू कर रही हूँ। एती बर नवल गोल अउ मटर ला भूंजत हूँ, भूंजा के अब टमाटर ला डाल देत हूँ। एती बर रोटी बनत हे। तो संगवारी हो, एती बर सब्जी बन गे, देखो, नवल गोल अउ मटर के। एती रोटी बनत हे, अब रोटी बन गे। तो अभी वो बाकी काम बचे संगवारी हो, पोछा झाड़ू सब है, तो चलो मैं कर लेता हूँ, फिर मिलबो आप मन से। संगवारी हो, मैं अभी पहुँचे हूँ आमापारा रंग गुलाल ले बर। अउ एती फुल होली के माहौल बन गए हे, अउ एती पूरा स्टॉल लगे हे, देख सकत हो। एती बर रंग गुलाल के पूरा दुकान लगे हुए हैं, मस्त मस्त पिचकारी। बता, काम आएगा। और मैं ले लूँ पूरा रंग गुलाल पिचकारी वगैरह। और दीदी देखो, मस्त मस्त पिचकारी, एक नंबर, एक नंबर। मैं ले लूँ कि पूरा रंग गुलाल पिचकारी वगैरह, सब कलर वगैरह ले लें। अब कल खेलबो हमन होली, तो चलो चलथन घर के तरफ। घर में ले हार, हार माला से कलर वाला। संगवारी हो, एती बर आमापारा चौक में पूरा स्टॉल लगे हे रंग गुलाल पिचकारी के। अउ मैं ले ले हूँ कलर, रंग गुलाल पिचकारी वगैरह। काम से आता तो चलथन अब घर तरफ। फिर हमन कल से खेलबो होली, मनावन, मजा आही। समर्थ, आप भी जाओ, समर्थ। और रायपुर में एती बर फुल माहौल हो गया। क्या एती बर देखो हाथ के। गर्मी का फायर। रामकुंड के पास में है। कई खतरनाक होलिका दहन बना टाइप के सेलिब्रेट करत हे संगवारी हो हमर रायपुर में होली। आप मन के तरफ कैसे सेलिब्रेट करत हो, कमेंट करके जरूर बताहू। और एती अभी रात को देखो फुल माहौल है। मैं अभी रंग गुलाल ले बर, पिचकारी विचकारी ले बर आए रहे हूँ। तो एती बर जगह जगह रायपुर में देख सकत हो, फुल माहौल बने हुए हैं। रात के अभी 11:30, 12 बजने वाला है, तभो ले देखो, आज है 2 तारीख और 2 तारीख से ही ऐसे माहौल बने के चालू हो गए। संगवारी हो, रायपुर में तो फुल माहौल है हमर मन के तरफ। आप मन के तरफ माहौल कैसे है अभी होली में, कमेंट करके जरूर बताओ। और आज है 2 तारीख और आज से होली जलना चालू हो गए, होलिका जलना। एती देख सकत हो, जैसे कि आप मन ला मैं दिखाया हूँ, बहुत ऐसे जगह जगह में हमर रायपुर में बहुत बड़े बड़े होलिका दहन के मूर्ति बने बने हैं और होली होही। ऐसे जगह जगह में बहुत बनाया, वैसे फुल माहौल बने हुए हैं रायपुर के। तो संगवारी हो, मैं रंग गुलाल माला वगैरह लेके पहुंच गया हूँ घर। यहाँ देखो एला कैसे उंघात हे, उंघर्री सुते पारी आगे कर। देख तो का का लाने हे, देख तो। देखो, एती बर मैं लान दे हँव, एकर बर ईल बोथूँ सबले पहली। खाली सुबह उठते साठ ना बोथा जाए रहे। तो नहीं खेलना है। एती सब हमार आगे रंग गुलाल वगैरह, बैगनी रंग कहाथे, हरा रंग, बैगनी रंग, लाल रंग, एकदम पक्का कलर है। देखो मोर हाथ रच गे, एक कन पैकेट ला खोल के बस देखे हूँ, मोर हाथ रच गे एकदम, दोनों हाथ। होलिका जल गे बाहिर में, हमर घर मेर के। आप भूल गए। कतका बेर जलिस, नहीं पता चलिस। चल, खाना ना खा डरिस। है? खाना एक नींद सुत के उठ गया। देखे, एकर एक नींद हो गया, मैं अभी आत हूँ काम ले। हाँ, मैं रंग गुलाल ले गे रहेंव, तो देरी हो गई मोला। गे रहेंव संगवारी हो काम से, तो उसी ला आत आत मार्केटिंग करत आया हूँ और एकर एक नींद हो गई, कहाथे एक नींद हो उठ गए है। तो चलो अब मैं खाना वाना खाऊँ। अउ हमर घर डान के होलिका जल गए है, आप मन ला देखाहूँ घलोक। हाँ दे मोर बर भात हेरत बेचारे रात कन उठ के आधा नींद में। एती बर देखो संगवारी हो मोर जगह, हाँ दे पिछले समय कतेक अकन कलर बाँचे हे, अब मैं वो कलर लान रहे। देख तो मनु यहाँ पूरा गुलाल कलर में तो सब रखा है, वैसने चौना नहीं मिल, देख नहीं दे। ये वाला खोल के देखने, वैसने गुलाल है। बोथूँ सबले पहली तुही ला। सब ला लुका दूँ। कैसे करना? पकड़ो नहीं। कैसे लुका दे? कद्दे घर में कद्दे जग लुका सकबे ते है, बता तो। देख ना, एदे पैकेट सेम हो गए मनु, एदे वाला। हाँ, ए वाला, एदे। हाँ, एदे। देख ना, सेम है ना? देख तो खोल के। ए दे, इस तो हरे, ए दे। एकर बदला येलो कलर ला ले रहिते हो ना। गुलाल। एक में भर दे सब गुलाल ला। हो जाही ना छः सात पे। एक गुलाल है, गुलाल कहाँ होय है? तो एती बर देखो हमर घर साइड यहाँ दे हो गयो होलिका दहन। हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली। कतका बेर जला दिस बाऊ? ओतना टाइम तो जलाइस। के बजे भाई? कतका जी जलाइस? मैं आया हूँ तो कुछ नहीं रखा है रे, काम में है। अबे मैं गे हूँ तो कुछ लकड़ी वकड़ी कुछ नहीं रखा है रे। कतका बेर लानिस हे? कतका बेर लानिस हे? शाम को लाई 6, 7:30। एती बर हमर घर पास के भी होली जल चुके हैं। देखो, होलिका दहन हो गए है। 2 तारीख को ही होती है हमर घर। और एती बाबू मन यहाँ सब जन के। और एती हमन आए हन शॉपिंग करे बर में बुग्गा। कैसे बुग्गा? शुभम के मार्ट, अश्वनी नगर। का ले बर हस बुग्गा? सामान? सामान ले ला। होली, होली शॉपिंग चलत हे, का का बनही, तेकर बर कुछ कुछ सामान ले बर आए हन। अभी आज रात से बने के चालू होही नहीं, अभी रात को बनाओ। एती बर ले आगे पूरा हमार सामान, राशन सामान, शुभम के मार्ट। चल जोर। एती हमन पहुंच गए संगवारी हो घर, सामान वामान लेके सब आगे। कुछ छूटिस का मन? नहीं, हवे से। चल अब बनाए के चालू कर, का का बनाबे? तिहर हर रोटी पीठा। रोटी बनाबे। बन गे खाना वाना? बन गे। है? का सब्जी बनाए? भिंडी। भिंडी, भिंडी खुशबू आत तभे। एला खोल के देना, मैं भुरका लोई खावा। चुरचुरा आगी लगत हे दे। अउ ये देखो, अतेक अकन अंडा आहे, अउ ये अंडा काबर आहे? है? खाए बर आहे। खाए बर नहीं आहे, काली फोड़े बर आहे। तोर मुड़ी में अंडा, फोड़े बर नहीं तो तोर अंडा मुड़ी में फोड़हूं तुहर बस साहू। और अतका कन अंडा मंगा हूँ। अंडा मंडा नहीं फोड़ना है दादा, अंडा फोड़े फोड़े। हाँ, तुमन मोर मुड़ी फोड़हू, हमें तुमन ला छोड़हू। नहीं फोड़ना, फुग्गल आ जा, फुग्गल भले फोड़। अंडा फोड़ेंगे कल, अंडा, अंडा फूटेगा सबके मुड़ी में। तो संगवारी हो, एती बर रोटी पीठा बने के हो गे चालू, है नी? त कइसन जल्दी बनात हस? काली काबर नहीं बनातेस? कइसन जल्दी? त काली तो अंत खेले बर भाग जाबे। मैं अकेला हाँ, तान कोन करही, है नी? तेकर सेती बने दिमाग लगाम, आज भीड़ जात होता तोला फंसा के रखहूँ का, है नी? सेकबे, मैं बना बना दूँ। चलो। का का बनात हस? ठेठरी, नमकीन, अउ जे तेल का बना के होता था। टेटरी? हाँ, टेटरी। टेटरी, नमकीन, का टेटरी, नमकीन? का का बनत बता ना? हाँ, साइन दो। ठेठरी, खुरमी। खुरमी नहीं बना। मैं बनाहूँ ना खुरमी, शक्कर खुरमी। एला खुरमी बनाल नहीं आय, मैं बनाहूँ खुरमी। अच्छा, लेकिन वो खाना नहीं है तो मैं वो बनाऊँ। मीठा पसंद नहीं है। बनाबे भले खा दूँ, लेकिन नहीं बना। ये। तो चलो संगवारी हो, रोटी पीठा बने जाए। संगवारी हो, एती बर हमन अभी चालू कर रहे नहा दे बिले की, ये ठेठरी ला दे बनात हे, मोर बनाए नहीं देवत हे, छोटे बड़े करत की। सबसे पहली बने ठेठरी तार नहीं कहूँ का, वो देख ना, एक ठन ला सीधा आने बनात, एक ठन ला आने, एक ठन ला मोटा, एक ठन ला पतला। हाँ, पूरा। तीन एला बनाहूँ। एला काट के। चल, कर जल्दी। मैं पूरा एक बराबर से बनात हूँ। जा सेक ले उहाँ लो। ठेठरी। छत्तीसगढ़िया ठेठरी खुरमी तिहरा रोटी। एक कन बनात हन नहीं। हाँ, ज्यादा बना करबे भी का माड़े बस तो रथे। एक कन खा थोड़ा सा, वही दिन बस। और चार पांच झन घर बांट। हो गई। तो संगवारी हो, एती बर अतना कन अभी बन गई ठेठरी, ओला मैं अभी तले बर डाला था, तेल भी गरम हो गई। अरे भिड़े, जल्दी कर। ये दे हो गई ना। देखो गरम हो गई, तेल डाल देते हैं सब। ये आप कैसे गुलगुला बनाए थे? दू, इसने घलोक बनाथे का? हाँ, दू ठन डिजाइन बनाए संग में। तो बाबू अभी नेवता देवर आ रहिस हे, देखो ना। गोल वाला। बाबू घरे जवारा, त जवारा के नेवता देवर आ रहिस, त चेता गे, भाई मोर बर गोल वाला बनावे की, त दे चकरी, गोल वाला। चकरी बनावे के, त ओकर बाद चकरी। बन गए, सिरा गए। सिरा गए, बन गए। कम बनात हन, ज्यादा नहीं बनात हन, है ना? ज्यादा बनाबे तो बच जथे ना। बाचे तो नहीं। हाँ, तोर मारे कहाँ बाची? है ना? तो बाचे तो नहीं कहा जाते, का मतलब समझ जा। तो खवाही तो। तो तोर मारे का बाची? मुसर, मुसर, मुसर डारत तो कहाँ बाची? कैसे? तो इतनी बार अपना कलर डाल रहे हो, संगवारी हो, मस्त कढ़ाई डाल के बहुत मस्त बनना है ना। ये मैं रखूँ। तो संगवारी हो, ज्यादा कुछ तो नहीं बनात हन, निंगा बस बनात हन, है ना मनु? निंगा ठेठरी खुरमी भी बनाबो? नहीं बनाबो। सुबह बनाबो, ठीक है। तब ये दो ठो का है, सुबह कल बर बनाते तब बहुत ज्यादा हो जाती है ना मनु, लेट हो जाती बोल के आज अभी बना के चालू कर दे हैं। और कल सुबह फिर से बनाबो कुछ कुछ, है ना। अब देखो का का बनने वाला है, सोचे तो बहुत सारा रहे नहीं, थोड़ा थोड़ा बस बनात हैं। ये दी नमकीन काटत हे। तो संगवारी हो, तो यहाँ जो है तलत हे ती। हो गए? देख ना, हाँ, समोसा टाइप फूलत मन हे तो कैसे बना है? मोर तो इसने होथे, वो बना के दो, इसने फूलत रहिस। पतला पतला हो जाथे जल्दी। अच्छा, मोटा करबे त नहीं फूले। नहीं फूले। तो इसने कर, तो बहुत अच्छा है का? तो बने थे, तो कैसे करूँ दादा, कैसे करूँ? ये तो कर, हाँ, ये तो बिगड़ गई मोला दादा। नहीं समझ आया तो मैं तो बुला ना करे से। चल बना, मैं फिर काटा था। संगवारी हो, एती बर बनत हे नमकीन। हाँ, दे। समोसा नमकीन बनात हे। है ना, समोसा टाइप फूलत ना। बन गए सब कंप्लीट। और बाकी सुबह बनाबो फिर, मन लगता है, मन लागे त बनाबो, नहीं त नहीं खाते थी। हाँ, बहुत टाइम लगथे। हमन दुए झन हो जाथन ना, हमन दुए झन हो जाथन संगवारी हो घर में, त वो तो मैं भिड़ जाथे, तेकर सेती एकर काम आसान हो जाथे। रांधतेन तब तो मिल जा। या, कैसे नहीं रांधतेस? मैं काय करता हूँ? ते मोला भिड़ाथे संगवारी हो, और मैं चल भाई कहिके एकर साथ संग दे लाग जाथों। तो एती तिहरा रोटी पीठा बनत संगवारी हो। आप मन के घर का का रोटी पीठा बनात हो, कमेंट करके जरूर बताओ, है नी? हाँ। और काली काकर काकर घर चिकन चोरी, अवल बताओ, है नी? हमन तो नहीं बनान, है नी? भले आप मन घर बनात हो तो बताओ संगवारी हो, हमला न्योता दे दो, हमन नहीं बनान ना करके दे, नहीं बनाओ कहाथे। खैर, मैं नहीं खाओं, एक अपन बर बना ले कहाथों ते नहीं बनाओं कहा। तो देखो कल का सब्जी बनही। बन के रेडी हो गए संगवारी हो, फागुन तिहार के रोटी पीठा, है नी? हाँ। अब आप मन कब बनाहू, का का बनाहू, कमेंट करके बताओ, हमार मन बर भेज दो। कतना फूलत रहे, निकले के बाद सक गे नहीं। ठीक है, फूले फूले हो गए। हाँ, पूरा समोसा टाइप के फूल गए। तो बन के रेडी हो गए। एती बर होली जलतेच हे, एती बने स्टेज, ओती लगे फुहारा, कल मचने वाला है यहाँ पे धूम। और ये स्टेज में कल का होही तो कल पता चलही लगत हे। होली जलत हे। मोहल्ला के कुछ तैयारी इस प्रकार से है। चलो, चल जाए। मोर गाड़ी बाहर खड़े, चलो अंदर करथों।